दुबई में, असम में, कहाँ से फोन रवा लोग करेला। सब रवा लोग के प्यार बार रवा लोग के आशीर्वाद हो कि संडे के सुना हमर बुक भी अगाड़ी मम्मी संगे देखाया दीदियो चाचा बाड़ी बड़ी मशहूर होला ओही जाके संगा बोला और बोला चाहिए ना सना। आवाज ऐसा बनैया कि म्यूजिशियन की आवाज के साथ हमारा आवाज दबे ना बढ़ा के रखिए। वाह कि चूड़ी हरिया पहिरी के ना मम्मी संगे देखो दीदियो जाते एक बार हमरा बुझा था कि भाई गा के गइले तो रउआ लोग के भजन में मन नहीं खिलत खाली एक भजन गाए ओकरा बाद रउआ लोग के जौन डिमांड रही तो उन्होंने पाए जौन गाइले आइल बड़ी लिस्ट हमरा बड़ा लंबा मिलल बा हमरा सब फरमाइश पूरा करे के बाद तो बड़ा सुंदर चार मीठा ताली बजा के बोल दी सच्चे दरबार की